नाजरवामी न्यूज़ में खबरें सिलसिलो जारी है। इन वक्त काजी अहमद व खबर ईंदालो सरकार जी मुद्दत में दाखिल थियल शहीद सब इंस्पेक्टर अब्दुल हमीद खोसो जे कत्ल जी एफआईआर ते बंड बिरादरी पारां बेएतमादी ज़ाहिर कई वई है। बंड बिरादरी जे वकील एडवोकेट सचल माची मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त शहीद सब इंस्पेक्टर अब्दुल हमीद खोसो अमन बरकरार रखण लाइ मुसलसल हथियार बंदन के फायरिंग बंद करण लाइ रोकींदो रहियो ऐं उन दौरान ई हू शहीद थियो। हिन चयो त ज़रदारी बिरादरी जे हथियार बंदन मुसलसल फायरिंग कई ऐं बंड बिरादरी जा मासूम गोठाणा हथे खाली हुआ। केस में असल वाक़े के टोड़े मरोड़े बदनियती जे बुनियाद ते वाक़े में दूबदू फायरिंग ॾेखारी वई आहे। हिन चयो त असल कातिलनि बजाए एफआईआर में बंड बिरादरी जे 10 माण्हुनि खे हथियार बंद करे ॾेखारियो वियो हो, जंहिंजी सख़्त लफ़्ज़नि में मज़ामत कजे थी। बंड बिरादरी जे वकील जो वधीक चवणु आहे त शहीद सब इंस्पेक्टर जे वारसनि जे कानूनी मदद करण लाइ तैयार आहियूं त जीअं शहीद सां इंसाफ थिए। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।